মতে কে नहीं ছাড়তে হবে না হ্যাঁ লাগতা मामू तार जीवन ना फुगाला ना मां जे मामू गो ओ तुमको जोहर करछे मुड़िया मारछे केन ना तुमर गुड़े गो मामू गो जोहर करछे मुड़िया मारछे बोले था तोले था नु बंधर कई केब के त बाबू भागो मी कर मी पाई एगो जागो सब ठीक है यो होय मोते नहीं छाड़ सब ठीक है सब ठीक है यो हो जे नहीं छाड़ केन के घर को जीव जे जीवाटा जीव तुम्हारा एड्रेस के द्वार जीव गाड़सा ना ना सोनपुर नहीं आए बाबू काटा सोनपुर तुम्हारा एड्रेस का सोनपुर बाई छे तुम्हार ना काट के कहि दे बोलो छे मोर ना मामू गो ई मोर ना होचे पंचमी नंद गो मामू मालपड़ा ने मोर घर हां मोर ना होचे पंचमी नंद गो मामू मालपड़ा ने मोर घर मोर जिला बहुत गो मामू मोर थाना होचे घंटा पड़ा मोर सेंटर होचे सोनपुर और मोर मैनेजर होचे दिलीप कुमार हेला रे बा हेला तुम्हार गाना मालपरा होय हेतिला के माल होलिया दिसु जो विद्यालय तर हालता लिपस्टिक नहीं देखाबू गो तकना करसु एक बार माकर गिज भलिया दिसु जी ना रे आंदो मोर थुतरा पूरा माकर गिज भलिया पत्ती माकर देखि जगह बहुत देर चल पूरा घुसरा टूल जीवटा जीव होय गो तुम्हारे है ना मोर मन के नहीं गला केन ना सुनबो ई न टाटे के कहि दे बोल जे मोर भांजी को मुंह देखो तो गजा वैसे ए मामा ओ मेरे मन ना कहरा जाके है सोते गए है गो मामू वो अरे कोखीते में मामू ना हटा करो कहि दे कला कला कहो अरे केते है उती तो तुम्हें हर करो का करबो हर बोरियाटा रे मां या ताही पड़े जाउ छे हे मामू वो ओ ई पंचमी नंद बोली नाटा मोरा हां ई सते मार पड़ा तो पर घरा ओले खाओ मामू वो ई पंचमी नंद बोली नाटा मोरा ई सते मार पड़ा तो पर घरा इटके नेगे छाड़ी दिया मामू तुमको पिया में इंग्लिश भी यार नहीं चलवा न हटा केनता है इंग्लिश बियर का न काम दबा हटा देसी मत पीबू ओ जथा पान में से करे पीबू इंग्लिश पेट फुलवा सोतेगा बियर पीबू पेट फुलवा हां झाड़बू माछा पूरा चारे पांचे बोले जगी जगी आसे ठीक को जो हटा का कर 200 देई जीव 200 तरा गुडा 8 10 आबा ई खाल ढेप भी समान जाबो आर कथा को अरे नहीं बोले तो पूजा पूजा हो जाई सोतेगा इटके नेगे छाड़ी दियो मामू ई तुमको पिया में इंग्लिश भी यार होए होए इटके नेगे छाड़ी दियो मामू गो ई तुमको करू छे मुई जुहार बोला था गर्भवती थाना कहाँ लागो आर्थरती बोती हो हां भाग्यवती हबो धनवती हबो बहुत गपुचू अदा कितना बोल गया जीवा इटके नेगे छाड़ी दिया मामू नेगे छाड़ी दिया मामू पिया इंग्लिश भी आला छाड़ी दिया मामू कब पिया इंग्लिश भी आला
মামু কেতে আশা বিশ্বাস করি করি আইছে হ্যাঁ তুমি যদি ঠিক মতে নেই ছাড়ব হ্যাঁ মুই কেন তা করে জিমি গো মামু নেই ছাড়মি গো হ্যাঁ ছাড়মি সত নেই ছাড়ব হ্যাঁ মামু গো ই আশা করি আইছে মামু নাই করি দেব পর তোমার পাদে পড়ি আমার ছেলে ছাড় করে দুরা ই আশা করি আইছে মামু নাই করি দেব পর তোমার পাদে পড়ি আমার ছেলে ছাড় করে দুরা ঠিকে মানি যাও ঠিকে শুনি যাও কথা ঠিকে মানি যাও ঠিকে মানি যাও ঠিকে শুনি যাও কথা ঠিকে মানি যাও কথা ঠিকে মানি যাও কথা ঠিকে শুনি যাও কথা ঠিকে মানি যাও কথা ঠিকে শুনি যাও টিকে নেহি ছাড়ি দিও মামু করুছে মুহি জুগার টিকে নেহি ছাড়ি দিও মামু করুছে মুহি জুগার নেহি ছাড়ি দিও মামু মামু গো তপু করুছে মুহি জুগার মামু গো মোর না গাছ শুনল হ্যাঁ নেই ছাড়া গো মামু হঠাৎ তোমার গাঁটা কেন কহে লগো মতে ইনো টাটিকে দিও বলুছে ইনাটা দিন শুনব হ্যাঁ হেরে মামু গো ইনুটা দেবার আগে গো মামু হ্যাঁ মুই তমকো কথাড়ে পচরামি মতে মামুই কা কথা বার্তা জান মামু গো ইকে ভেনি কালে নি গো মামু হ্যাঁ ইকে ভেনি কালে নি ইনি সারাতে গো মামু মতে কেন পিলা করে দুত্তি বলি না পিলা গুঠে এগো বলে পিলা বলে রাচ্ছি হ্যাঁ নেই হইতিবে আর হ্যাঁ দেখো না কে গো গুড়ো পুরা গুড়ে পকে গেছ না হ্যাঁ পিলা ডাকুছিলে এ বাহেটা কলিয়া কানে বে হ্যাঁ দেখো কলিয়া দিছিলেন যে মা মামু গো ও তুই যদি সসত কহি দেলি হ্যাঁ মতে নি সাথে কি রাখুছিলে যে হ্যাঁ তোতে 10 টকিটা দেমি যেতে সফল খাই ଯିବୁ মই সফল নি খাগো কানা খাইব 10 টাকা কেন হবা 40 হবা বলে গুটে হেলে হবা না মা হ্যাঁ তোতে 40 টাকা দেমি সতে হেনে মতে কে রাখুছিলে যেতে খুরি খুলা করে কহি দে আর কে দেখবা বলুছ কে গো সে বাবু নেই গাগো কেন বাবু সে গোপপুরর বাবু ইমা গোপপুরর বাবু বেরে গুরদু ডে হছন পিলা কেন পিলা সে ওগরা পিলা এ বুয়া গো সে ফুকু এ সে নন্দর পেঠা ননর বেটা ও নন্দর পেঠা বলছিনি ডিস্টার্ব মাই থুত না গো মামু হ্যাঁ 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 নন্দর বেটা মতে রাখুছে হাই হে বেটা কাকো ডাকুছে রাতে গো বেটা কা ডাকুতরা হাই রাতি কাহে লাগ ডাসন নি জানবা নাই জানবা এ কিছি রে সির পাই হই কিছু দে শুনি পা পিলা কাম ধাম থিবা না হলে হেতি দেখবা গা সত কথা বি মিনা বাজার পকে যে পিলা কিনি দোকান বড় বড় দোকান আনিছে লোক অভাব হোক যে তোমাকে ঘর রাখবে বলছো ओ बिकी बुका लागली दुकान ठीक है बाबू बिकी बुका लागली और तू पैसा लुके गोर धर कर जिबी দুই লোক জিমা तू भेज হ্যাঁ मामू ढुलिया गो রাতি দুই हिम्मत देहरी साराती गो मामू हिम्मत देहे ये तेरा ती गो पिला চাপ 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 बुआ मास्टर के दे मानर रोगी लोग तो निशान बुझिया छी मामू गो ও ই গপপুরে ই কুঞ্জবনে ই গপপুরে দুতি দুতি কি রাখুছে আর কে গো বেটা বেটা নন্দর বেটা হ্যাঁ। মামু গো ই ডাক শুনি ছাতিটা মোর দুলকি যাউছে গো মাম ধড়কি যাউছে গো ফির দুলকি যাউছে ইমতে নিসারাতে গো মামু ই গপপুরে কুঞ্জবনে ই গপপুরে দুতি
দুতি কি রাখুছে মামু গো নন্দর পেঠা নন্দর বেটা বলো নন্দর পেঠা বলে যে খালি হয় গো নন্দর পেঠা হ্যাঁ। মামু গো মতে নিশায় রাতি গো মামু মতে নিশায় রাতি গো মামু গপপুরে কুঞ্জবন গপপুরে দুতি দুতি কি রাখুছে মতে নিশায় রাতি গো মামু গপপুরে কুঞ্জবন গপপুরে দুতি দুতি কি রাখুছে মামু গো ই মত দেখে নিশায় রাতি গো মামু গপপুরে কুঞ্জবনে গপপুরে দুতি দুতি কি হেরা মত দেখে নিশায় রাতি গো মামু গপপুরে কুঞ্জবনে গপপুরে দুতি দুতি কি হেরা मामू वो सोते गए ये मामू ढूलिया वो सोई नहीं पानी की चेती नहीं पानी बसी नहीं पानी की उठी नहीं पानी हाँ खाई नहीं पानी की पी नहीं पानी केंता बार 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 डाकुचे जे केड़े ने विपद रे पड़ी था पिला होय गो मामू मोता भी विपद पड़ला का तो विपद पड़ू छे जदी डाक दबा नहीं सुन बाबा रे नहीं विपद पड़े सुनु थबा गो सुनु थबा मामू गो सुही नहीं है उछे मामा चेती नहीं है उछे इनी सारा ती दुती दुती केड़ा गुजे सुही नहीं है उछे मामा चेती नहीं है उछे इनी सारा ती गुजो बोले केड़ा गुजे मामू गो हिम्मत देखे निसारा ती गो मामू कुंजा बने दुती दुती की हेरा कुजे देखे निसारा ती गो मामू कुंजा बने दुती दुती देख मोह मार देखो की हेरा कुजे एक्शन नहीं करबा मना करे बोले एक्शन नहीं करबा हां नहीं करबा तू एक्शन करू बला इमाने भी करी बसबे तोर बैक्शन है या भिक्सन दे तू चुप पड़ी अछि इमाने भी चुप पड़ी देखि छ हां मुई भी चुप पड़ी गाय चुप पड़ी नाचु छ मोर यार बहलाल खिल खिले जीवे मां हेलो नहीं हां नहीं हां बजा कंदा भाई केंदा बजा बाजे मते फिर पछलो छ देखो डिस्टर्ब हे गला जी हां डिस्टर्ब हे गला केंदा बजा बाजे मते पछलो छ देखो हो आज्ञा डिस्टर्ब हे गला ओ आज्ञा संधि देखो तो इधर कथा बार्ता सुनो केंदा तो संधि मजिटा एटा बा साजवा का गो ये मामा पूरा देख ना कथा लागला ना बाछी को दुरा बैठन 1 2 3 4 5 6 ते सबको पटा 11 ओ चिंता भता 3-3000 पाउथिबे 11 पटो छन
क्या बात रे हिसाब करता 3,000 हिसाब करता 3 পরে हाँ? 5 হবা 5 लाख है बाती এ बोस বাবু ओ মাসকা 5000 কো চিন্তা খানি বড় পটছ 12 মাস বর্ষে হেসি রে বুয়া खाबा का कानो देवे रे माँ हाँ। लेकिन कार्य किसी करि पारिबे नहीं মুই আড়া লাইন মারতে গাড়ছ सोचेगा नहीं মা पुष्पराज सोचेगा नहीं পান পত্র ধরি করে দেখর ছুস্ত বেলা आ গাড়ছ होगा तो सोचेगा को হে দিলে গন্ধ হচ্ছে आ মুই খানা কোন চরে घोड़ा रे पले आबा मानी को काली रे भलिया रहा মামু গো ओ কানের পাই জু পরসা नी कहो দিলে हुनार घिचबा এ মামু ओ বেলে মতে সে নদর পেঠা ডাকুতিলে ननर बेटा देखुथले মতে সে নদর বেটা ডাকুতিলে রাখিলে হবে গো ও মা ও জিমা জিমা হয়ে গো কান্দুয়া বিয়া হা ছোটে আছে গো মামু কান্দু থিবা হেতা কে পিয়াবা पे दे बुटे के মামু গো বেলে ভগবান के पाए बार के हरे भाव भक्ति धरकार गो मामू है गो भाव भक्ति देखो डाक देले हाँ। हे गिरी का मथन टेकू हे पर्वत के तले पकाई देखो दबड़ी दबड़ी आबे मामू गो डाक दे मा केंता कोई डाक मा ई मामू केंता कोई डाक मा भाब भक्त राखी दे पुता सते गे हां मामू भुलिया गो आगोनी जपुरे थाई जानिले दूती बाहर ले चारी गृह पिरती मा प्रवेश होइले नंदम दीरे सर्वे मोहजान्ति कृष्ण माया रे गो छाड़ी घिन गृह बे पारो जे हम कोटिया पले आबे सबु आइबे হয় माबो गो देखो जा सब कोटिया मुझे नंदर पेठा पले आबा हां दुलिया पिला गो ओ मेरे भाव भक्ति दिखे डाक दे भगवान कहबा कहने पला कर सोनी पकाला भाव भक्ति दिखे डाक दे भगवान करी पले आस मामो गो आगो निज पोहरे था